हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं संगीता कश्यप अपने यूट्यूब चैनल में सभी दर्शकों का स्वागत करती हूँ। मैं एक हरवन आज गीत लेके आई हूँ दोस्तों। अगर गीत अच्छा लगे तो कमेंट करके जरूर बताना, लाइक करना, शेयर करना, मेरे चैनल को सब्सक्राइब करना और कमेंट करके जरूर बताना दोस्तों गीत आप लोगों को कैसा लगा। ऊंची अटरिया पे लाल सुगाना चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगाना चोरवा लई गे उठाए। हमरे ससुर जी के चारी बेटौआ, हमरे ससुर जी के चारी बेटौआ, सबसे सुंदर बा हमार सजना चोरवा लई गे उठाई। सबसे सुंदर बा हमार सजना चोरवा लई गे उठाई। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाई। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाई। हमरे ससुर जी के चारी चारी पोता, हमरे ससुर जी के चारी चारी पोता, सबसे सुंदर बा हमार लालना चोरवा लई गे उठाए। सबसे सुंदर बा हमार लालना चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए। हमरे ससुर जी के चारी चार पतोहिया, हमरे ससुर जी के चारी पतोहिया, सबसे सुंदर बा हमार जेठानी चोरवा लई गे उठाए। सबसे सुंदर बा हमार जेठानी चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए। हमरे ससुर जी के चारी बिटिया बा, हमरे ससुर जी के चारी बिटिया बा, सबसे सुंदर बा हमार ननदी चोरवा लई गे उठाए। सबसे सुंदर बा हमार ननदी चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए। ऊंची अटरिया पे लाल सुगना चोरवा लई गे उठाए।